नमस्कार, साढ़े इस खास कार्यक्रम च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज अस पुज्जे आं हरियाणा इलाके च। जि'यां हरियाणा दे इलाकें च इस बेल्ले इत्थै कनक दी बाड्ढी दा कम्म चला करदा ऐ ते अस जानने आं हरियाणा ते पंजाब दे अंदर सभनें शा मती मुंजी ते कनक दी खेती होंदी ऐ, पर इक सभनें शा बड्डी समस्या दिल्ली ते एनसीआर दे इलाकें च दिक्खने गी मिलदी ऐ। जिसलै हरियाणा ते पंजाब दे खेतरें च कटाई होंदी ऐ ते ओह्दे मगरा जेह्ड़ी पराली बचदी ऐ, उसगी फूकी दित्ता जंदा ऐ ते इ'यै सभनें शा बड्डी समस्या ऐ। जिसलै एह् पराली फूकी जंदी ऐ, चारें बक्खी धुआं बनी जंदा ऐ, प्रदूषण बनी जंदा ऐ, जेह्दे कन्नै पूरे दिल्ली ते एनसीआर दे इलाके च धुंध छाई जंदी ऐ। ते अस सब्भै जानने आं, पिछले केईं ब'रें थमां एह् इक बड्डी समस्या बनी दी ऐ। पर इस समस्या दा हल भारती कृषि अनुसंधान संस्थान ने कड्ढेआ ऐ। पूसा ने बायो डीकम्पोजर कड्ढेआ ऐ। उसी डीकम्पोजर दे राहें हून पराली गी फूकने दी लोड़ नेईं ऐ। एह् इक स्प्रे मशीन ऐ। एह्दे राहें जेह्ड़ी पराली होंदी ऐ, उस पर बायो डीकम्पोजर दा जेह्ड़ा ऐ छिड़काऽ कीता जंदा ऐ। एह्दे च तुस दिक्खी सकदे ओ, एह् जेह्ड़े नोजल लग्गे दे न, किट्ठे एह् करीब-करीब 4 थमां 5 फुट दे इलाके च एह् मशीन स्प्रे करदी होई अग्गें बधदी ऐ। ते सभनें शा बड्डा फायदा इ'यै ऐ, पैह्ले जेकर स्प्रे करना होंदा हा, तां ओह् पिट्ठी पर बैकपैक लाइयै स्प्रे करदा हा, जेह्दे च समें बी बड़ा मता लगदा हा ते ओह् मुमकन बी नेईं हा। जेकर ओह्दी बड्डी जोत ऐ, पर इ'नें मशीनें दे राहें कंपनी बिल्कुल किसानें गी मुफ्त च स्प्रे करने लेई देआ 'रदी ऐ। एह्दा कोई शुल्क नेईं, किसै चाल्ली दा नेईं लैता जंदा ऐ। ते इस्सै मशीन दे राहें पूसा ने बायो डीकम्पोजर दा छिड़काऽ कीता जंदा ऐ, जेह्दे परैंत उसी फूकने दी लोड़ नेईं पौंदी ऐ। पिछले 5 ब'रें दे शोध परैंत जिमीं दे अंदर थमां सत्त अलग-अलग फाफूजें गी कड्ढियै, जिं'दे अंदर पराली गी गलाने ते चढ़ाने दी समर्थ ऐ, उं'दा इक मिश्रण त्यार कीता गेआ ऐ, जिसगी अस पूसा डीकम्पोजर दे नांऽ कन्नै जानने आं। जिसलै मुंजी दी बाड्ढी मशीन दे राहें कीती जंदी ऐ ते बाड्ढी दे तुरत मगरा अस डीकम्पोजर दा छिड़काऽ, जेह्ड़ा घोल दे रूपै च औंदा ऐ, करने आं ते रोटावेटर कन्नै उसी जिमीं च मलाइयै सिंचाई करी दिन्ने आं, तां एह्दे नै करीब 25 दिनें दे अंदर पराली पूरी चाल्ली कन्नै गली जंदी ऐ ते फ्ही खेत बुआई लेई त्यार होई जंदा ऐ। आओ, अस पुच्छने आं जेह्ड़े इस कंपनी दे ऑपरेटर न, उं'दे कन्नै गल्लबात करने आं, इं'दे थमां जानने आं एह् कि'यां कम्म करदे न। जि'यां फार्मर बुकिंग बनांदा ऐ, तां ओह् बुकिंग साढ़े कश शो करन लगी जंदी ऐ। जि'यां जे अस उप्पर दिक्खी सकने आं, जेह्ड़ा अस नंबर पान्ने आं करसान दा, तां साढ़े कश असाइन आई जंदा ऐ ऑपरेटर असाइन दा। तां जि'यां अस इसी असाइन करने आं मशीन दा नंबर, ते ऑपरेटर दा नंबर बी I जंदा ऐ, ते फ्ही ओह् मशीन लेइयै करसान दे खेतरें च निकली जंदा ऐ। तुस दिक्खी सकदे ओ जे एह् जेह्ड़ी मशीन ऐ, एह्दे जेह्ड़े नोजल कन्नै एह्दी लम्माई ते चौड़ाई दे स्हाबै एह् मशीन उन्ने इलाके च बायो डीकम्पोजर दा छिड़काऽ करदी ऐ। इं'दे चा स्प्रे निकलदा ऐ। एह् बायो डीकम्पोजर ऐ जेह्ड़ा पूसा ने विकसित कीता ऐ। एह्दा गै छिड़काऽ पराली पर कीता जंदा ऐ ते एह्दे नै पराली मिट्टी च मिली जंदी ऐ ते उसी फूकने दी लोड़ नेईं पौंदी। इ'यै ओह् टैक्नालोजी ऐ, इ'यै ओह् मशीन ऐ जेह्दे नै औने आह्ले समें च पराली गी फूकने दी लोड़ नेईं पौग ते दिल्ली ते एनसीआर दे इलाकें च जेह्ड़े करोड़ें बद्धे लोक न, उ'नेंगी प्रदूषण हून झल्लना नेईं पौग ते हून मुक्ति मिलग पराली गी फूकने थमां बी ते प्रदूषण थमां बी। तां कुल मलाइयै हरियाणा ते पंजाब दे अंदर इस चाल्ली दी केईं मशीनां कम्म करा'रदियां न। मेद कीती जानी लोड़चदी ऐ जे औने आह्ले समें च जिसलै स्याल औग ते देआली दा समें होग, जिसलै स्याल दी शुरुआत होंदी ऐ, उस्सै बेल्लै दिल्ली एनसीआर दे अंदर सभनें शा मता प्रदूषण दी समस्या दिक्खने गी मिलदी ऐ। ओह् हून नेईं होग। तां चलो, अस खेतरें च बी जागे ते एह् कंपनी कि'यां कम्म करदी ऐ, कि'यां करसानें गी जागरूक कीता जा'रदा ऐ, एह् बी दिखगे। इस बेल्लै अस हरियाणा दे इक ग्रां च पुज्जे आं ते हरियाणा ते पंजाब च पराली दी इक बड़ी बड्डी समस्या रौंह्दी ऐ। हालांकि ओह् इ'नें करसानें दी मजबूरी ही, की जे इं'दे कश कोई हल नेईं हा पराली गी फूकने दे अलावा। पर जिसलै थमां इस कंपनी ने बायो डीकम्पोजर दा छिड़काऽ करना शुरू कीता ऐ, हून करसान पराली गी फूकदे नेईं न, सगुआं बायो डीकम्पोजर कन्नै एह् किस चाल्ली कन्नै फायदा ठोआ करदे न, इस बारै अस गल्ल करने आं इ'नें लोकें कन्नै। पैह्ले एह् बड़ी बड्डी समस्या ही जिसलै करसान दे कोल एह्दा कोई हल नेईं हा, संसाधन नेईं हे। पर अज्ज दी तरीक च दिक्खेआ जा तां पराली कोई अभिशाप नेईं ऐ, सगुआं इक बड्डा वरदान ऐ। एह्दे नै असेंगी हैल बनाने च सैह्योग मिलेआ ऐ। पराली मिट्टी च गै मिली गेई ऐ ते खेतरें च एह्दा फायदा होंदा ऐ। जिसलै अस इसगी फूकदे हे तां साढ़े जीवाणु बी मरी जंदे हे। एह् पैह्ली ऐसी कंपनी ऐ जेह्दे च फार्मर दे हक्क लेई गैं पुट्टी गेई ऐ ते इब्बी स्हूलत दित्ती गेई ऐ जे पराली दा बी हल होऐ ते करसान दा समें बी बचै ते ओह्दा कोई पैसा बी नेईं लग्गै। जिसलै थमां पूसा दा बायो डीकम्पोजर आया ऐ, तदूं थमां पूरे इस इलाके दे अंदर हून पराली गी फूकेआ नेईं जंदा ऐ। मेरे कन्नै इस बेल्लै इक प्रगतिशील करसान न, सतेंद्र शर्मा जी। में जि'यां दिक्खै करना जे इत्थै मता सारा कनक, मुंजी दी खेती होंदी ऐ ते इ'यै ओह् इलाका ऐ जित्थै सभनें शा मती पराली फूकी जंदी ही। अज्ज दी में जेकर गल्ल करां तां क्या तुसें लोकें पराली गी फूकना छोड़ी दित्ता ऐ? जेकर हां, छोड़ी दित्ता, तां की छोड़ी दित्ता? छोड़ी दित्ता जी, बिल्कुल छोड़ी दित्ता। पैह्ले इसगी चलांदे हे, पर हून जिसलै थमां पूसा डीकम्पोजर आई गेआ, तदूं थमां एह्दे बड़े खरे नतीजे आए न, तां हून असें पराली गी फूकना बंद करी दित्ता ऐ। केह् नतीजे आए न तुं'दे? पैह्ले जिसलै अस फूकदे हे तां एह्दे बड़े नुकसान हे। इक ते मिट्टी दा म्यार खत्म होई जंदा हा ते जेह्ड़े कीट मित्तर हे, ओह् बी खत्म होई जंदे हे। ते जिसलै अस अग्गै बालदे हे तां केईं बारी हादसे बी होई जंदे हे, दरख्तें च बी अग्ग लग्गी जंदी ही, पक्खरू बी फकोई जंदे हे। पर हून डीकम्पोजर दे औने कन्नै इ'नें सभनें गल्लें थमां मुक्ति मिली ऐ। नतीजे तुं'दे सामनै न। जिन्ने बी खेतर न, सभनें पर डीकम्पोजर कीता ऐ ते फसल बी खरी होई ऐ। कुल मलाइयै हरियाणा ते पंजाब दे अंदर पराली गी फूकने दी जेह्ड़ी समस्या ही, ओह् हून बल्लें-बल्लें घट्ट होआ 'रदी ऐ। डीडी न्यूज़ दे माध्यम कन्नै अस लगातार इ'नें ग्राएं च घुम्मियै इ'यै दस्सना चाह् करने आं जे औने आह्ले समें च जेह्ड़ा बीड़ा साइंसदानें, करसानें ठुआया ऐ, पूसा ते नर्चर डॉट फार्म कंपनी ने ठुआया ऐ, ओह्दे कन्नै औने आह्ले समें च प्रदूशन थमां मुक्ति मिलग, पराली गी फूकने थमां छुटकारा मिलग। हमने असें 2020 च दिक्खेआ जे पराली इक बड़ी बड्डी समस्या ऐ, तां एह् केईं ब'रें थमां चलदी जा करदी ही। तां असें एह्दा अंदाज़ा लाया जे पूसा ने जेह्ड़ा डीकम्पोजर बनाया ऐ, ओह् हल ते असरदार हा, पर ओह् उसगी स्केल नेईं करी पा'रदे हे। ओह्दे च असें काफी हद्दा तगर शोध करियै ते एह् समझ च आया जे जेह्ड़े कैप्सूल फार्म च डीकम्पोजर हा, ओह्दे च करसान गी अग्गें विकसित करने च बड़ी मेह्नत करनी पौंदी ही। उसगी 2 हफ्तें तगर पकाना पौंदा हा, तां एह् समस्या हल करने लेई असें कैप्सूल दे रूपै च डीकम्पोजर हा, ओह्दे थमां इक पाउडर बनाया, जेह्ड़ा स्प्रे करने आस्तै पूरी चाल्ली कन्नै त्यार होंदा ऐ। अस जेह्ड़ा एह् प्रोजैक्ट करा करने आं, करसानें गी समझा करने आं, सखा करने आं जे फसल गी फूको नेईं, ते ओह्दा जेह्ड़ा बी विकल्प ऐ, बायो डीकम्पोजर दे रूपै च ओह्दा इस्तेमाल करो, पूरा मिट्टी च पाई देओ, तां किश ब'रें च इसी रिपीट करगे तां साइल कार्बन जेह्ड़ा 3 थमां 4 टका तगर पुज्जी गेआ ऐ, ओह् 8 टका तगर पुज्जग। ओह्दे कन्नै फर्टिलाइजर दा बी मता इस्तेमाल नेईं करना पौग, ओह्दे कन्नै साइल हैल्थ बधग, पैदावार। क्या हून एह् गल्ल समझ औन लगी पेदी ऐ जे पराली गी फूकना नेईं ऐ, ओह्दे उप्पर इस चाल्ली कन्नै जेकर बायो डीकम्पोजर दा छिड़काऽ होग तां फायदा होग। जि'यां बड़े फायदे होआ 'रदे न, एह्दे शा पैह्लें जिसलै अस अग्ग बालदे हे तां एह्दे कन्नै बड़े नुकसान होंदे हे, हून बड़े फायदे होआ 'रदे न। पिछले ब'रे में 50-60 एकड़ च करोआया, बड़ा बड़ा फायदा मिलेआ। पैह्लें असें मर्चर चलाया, फ्ही असें छिड़काऽ करोआया, छिड़काऽ करियै असें पलटा लाया, तां बड़ा फायदा होआ जी। एह्दे नै यूरिया बी घट्ट लग्गा। जित्थै अस 2 थमां 2.5 घैंटे लांदे हे, उत्थै हून साढ़ा 1 घैंटा लगदा ऐ। अच्छा, ग्रांऽ दे लोकें कन्नै गल्लबात होंदी होग, करसानें कन्नै गल्लबात होंदी होग, तां हून लोकें दा केह् रुझान ऐ? ओह् चांह्दे न जे मते कोला मता एह्दा गै छिड़काऽ होऐ? जिस चाल्ली कन्नै खेती दे अंदर, कृषि दे अंदर तकनीक दा इस्तेमाल होआ ऐ, ओह्दे बाद हून युवा खेती दी तरफ रुख करा'रदे न। पैह्ले खेती गी घाटे दा सौदा मन्नेआ जंदा हा, पर हून एह् जिस चाल्ली कन्नै खेती दे अंदर, कृषि दे अंदर टैक्नोलाजी दा इस्तेमाल होआ करदा ऐ, हून एह् फायदे दा कम्म नजरी आवा'रदा ऐ। अस करनाल दे नेवल ग्रां च पुज्जे दे आं। इत्थै बी सभनें शा पैह्ले पराली गी फूकेआ जंदा हा, पर हून इत्थै तस्वीर बदली चुकी दी ऐ। इत्थै इक बदलाव दिक्खने गी मिलेआ ऐ। नर्चर डाट फार्म कंपनी ने इत्थें दे करसानें गी जागरूक कीता ऐ जे पराली गी फूकने कन्नै ना छड़ा वातावरण च नुकसान होंदा ऐ, सगुआं करसानें गी बी नुकसान होंदा ऐ। पराली गी फूकना गलत गै हा, पर साढ़े कश कोई हल नेईं हा। जेह्ड़ा पुच्छेआ कंपनी ने, पिछले ब'रे डीकंपोजर दा ट्रायल कीता, ओह्दे खरे नतीजे आए। फायदा ते एह् ऐ सर, पैह्ले त्रै कट्टे यूरिया लगदा हा, इक डाई लगदा हा, हून डाई दी ते लोड़ गै नेईं पौंदी। फायदा मता होआ ऐ, हून पराली गी फूकने दी लोड़ गै नेईं पौंदी ते जिमीं दी उत्पादकता बधी गेई। इस चाल्ली दे जेह्ड़े बूम स्प्रेयर न, अजकल ओह् करसानें दी बड़ी मदाद करा'रदे न। ना छड़ा पराली दे मामले च, सगुआं बाकी फसलें दे छिड़काऽ लेई बी दवाइयें दा इक संतुलित छिड़काऽ इ'नें मशीनें दे राहें कीता जंदा ऐ। अस एह् जेह्ड़ा कम्म करा करने आं, करसानें लेई करा करने आं, उं'दी भलाई लेई करा करने आं। साढ़े करसान लेई सभनें शा बड्डी दिक्कत ऐ, ओह्दे कोल तकनीक दा इस्तेमाल बड़ा घट्ट ऐ। इस मशीन गी असें ऐसे सिस्टम कन्नै बनाया ऐ, जेह्दे नै करसानें दी लोड़ दे स्हाब कन्नै गै बनाया ऐ, जेह्दे नै करसानें दी समस्या घट्ट होई सकै। इस बेल्लै हरियाणा दे अंदर कनक दी कटाई दा कम्म चला'रदा ऐ ते सब्भै करसान खेतरें च नजरी औङन, पर सभनें शा बड्डी समस्या ऐ करसानें दे सामनै, ओह् संसाधनें दी ऐ। जेह्ड़े छोटा करसान ऐ, उसगी संसाधन कि'यां मिलै, ओह्दे लेई किश गै समें पैह्ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ हा, करसानें लेई तकनीक दा इस्तेमाल मते कोला मता होना लोड़चदा ऐ। ओह्दे नै टैक्नोलाजी दे माध्यम कन्नै अज्ज कुसै लौह्के करसान गी ट्रैक्टर दी लोड़ होंदी ऐ जां दूई मशीनें दी जेकर लोड़ होंदी ऐ, बुआई ते कटाई लेई जेकर करसान गी मशीनें दी लोड़ होंदी ऐ, डिजिटल रूप कन्नै सारी मशीनां अज्ज उपलब्ध रौंह्दियां न किश ऐप दे राहें कन्नै। आनलाइन ऐप पर बुकिंग करियै सब्भै मशीनां मिली जंदियां न, स्प्रे आह्ली बी मिली जंदी ऐ, कटाई आह्ली बी मिली जंदी ऐ, स्प्रे आह्ली बी मिली जंदी ऐ। हून बड़ा बधिया सिस्टम होई गेआ ऐ। पैह्लें अस पिच्छे पिच्छे फिरदे रौंह्दे हे, हून ट्यूबवैल बी लग्गी गेदा ऐ। जिस चाल्ली कन्नै कीटनाशकें दा अन्नेबाह् इस्तेमाल होआ 'रदा हा, करसानें गी जानकारी नेईं ही, उसगी अपनी फसल च किन्नी दवाई पानी ऐ, किन्नी नेईं पानी ऐ। कुल मलाइयै सरकार दी तरफा ते किश निजी कंपनियां जेह्ड़ी कृषि दे खेतर च अग्गें आइयां न, इ'नें सभनें गल्लें कन्नै ते तकनीक कन्नै करसान काफी लाह् ठुआरदे न। एह्दी गै वजह ऐ पिछले किश ब'रें दे दरान अन्न दाने दा रिकार्ड उत्पादन साढ़े मुल्ख च होआ ऐ ते ना छड़ा अन्न दाने दा उत्पादन होआ ऐ, सगुआं पिछले इक ब'रे दी रिपोर्ट दिखचै तां एक्सपोर्ट बड़ा मता होआ ऐ। यूक्रेन ते रूस दा जेह्ड़ा इस समें युद्ध चला'रदा ऐ, ऐसे समें च पूरी दुनिया गी अनाज, कनक दी लोड़ ऐ ते अज्ज भारत सभनें शा बड्डा निर्यात ते मदाद दूए मुल्खें गी देआ'रदा ऐ। एह्दी सभनें शा बड्डी वजह जेकर कोई ऐ